का भइल मर्दे बारा उदास बैठल बार। अरे का कहीं यार। 4 दिन से एकदम फेरा में बानी भावे नहीं खे दे माल के पीछे बेहतरीन भइल बानी। लार तू मुअल बारा माल चलो दरा हमें उन्हें माल से मिला तनी मिला देबा ओकरा से सुपर सुपर नाम बाटे मधु। चलो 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 अगर जो होके तो यार केहू तरे व्यवस्था लगाओ यार। का करे मिले का बेचैन भइल बानी यार। कम से कम मिल जाई नु। हाँ तनी धीरे धर एकदम मिल जी 1 नंबर के टॉप के बिया। अच्छा अच्छा चल 400 कमाईबा 300 उड़ाईबा और जान तर। अच्छा अच्छा 400 कमाईबा 300 उड़ाईबा साज के हवेली पर बुलाईबा। अरे बाप हौ देखो तहर माल हौ जाबा हौ देख लौका त कैंटर में। हो रे मार दे। हाँ बार 1 नंबर झकास बिया हो। हाँ क्या करते रह मार दे तनी उ दिन जे तू गइल हो वहाँ माल देखावे खातिर ले गइल रहल कि उ का रहे मालूम बा तहरा? का रहे? मतलब ये छर वाला रहे छर वाला। हम देख के ओकरा कंफ्यूज हो गइनी हम मर दे। उ ठैला का चप्पल हम भाग चलनी ओकरे गम में यार पियता नहीं दा। घबरावा मत नत घबरावा करो सब किर बढ़िया मिलाई बढ़िया का मिली मरद अब किर मिलाइम ना। अच्छा अच्छा 300 कमाईब आ 400 उड़ाईब आ रात भर हिलाईब। ई का हो काहे मर्द ई का करत रहो? अरे मार दे उ दिन रात भर हिलैनी हो यही से कमजोरा गइनी हो उहे जंप मारा तनी मर दे बॉडी बनावा तनी। अच्छा पहले नीचे रख पहले नीचे रख देखो तनी एक के दिन में बहुत दुबरा गेल बारा। अरे मर्द का कहीं हाँ कम में ऐसा न बा कि दिन भर का रातों भर कोदारी चला के पड़ता खेत में पारत पारत मर्द थक गइल मानी जा। गहूम लागल बा कि ना? हाँ एकदम चाना लागल बा भरपूर मर्द भरपूर लागल। अरे मर्द गहूम के खेत में चाना कैसे लाग गेल हो? अरे का बताई मर्द अब गेहुआ के साथ साथ घुनमो हो जाला वही तरीका से गेहूं के खेत में चनो उपज गइल। हाँ ए ढोरिया कहाँ बारा हो? कन्ने बारा खोलो गेट। हाँ का बात बा हो? का विचार बा? का विचार रही बोल। कहत रहा शादी ब्याह करे के बा। ना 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 हमारा शादी ब्याह नहीं के करे के। तो का करब? हमारा बहुत बड़ स्टार बने के बा। ठीक बा अब हम शादी ब्याह के चक्कर में ना पड़ब भइयो। तो का करब कौन स्टार बनब? कौन स्टार बनब? स्टार केकरा कहेला? जौना के वीडियो चलता पवन सिंह के देखत रहो खेसारी के देखत रहो औसन स्टार बने के बा। हमारा लार ना बनब? मर देख तू मनी मिराज के बापो ना बने सकब। ए मनी मिराज का ढोड़िया सिंह हमारे नाम है ढोड़िया सिंह। काट दे मनी मिराज के काट दे। हाँ तो झाट उखाड़ लिया मनी मिराज बुझ लो ऐसान बंगला बना के हमारा बहुत बड़ी सपना बा। यार बनो बड़का ही तारे बा का? ए मत का बात पहले बारो भाड़ा पर ले ला कि खरीदला हा? खरीदनी हो देख लो होने देखो अरे साला तो बड़का अमीर हो गल अब तारा संग हम ना चलब। हमारा